फकीरी लागा नहीं शब्दों रा तीर, अरे जिणरे बाण लागा गुरु गम रा, उणे मार लियो मन मीर। मीर। अरे फकीरी लागा नहीं शब्दों रा तीर। तीर। ईश्वरदास जी महाराज कहवे के आठों ही पौर दुनिया ने लूटे, सुख भोगे है शरीर। शरीर। आई आठों ही पौर दुनिया ने लूटे, वो सुख भोगे शरीर। अरे आठों ही पौर माया में हारे, वो बण बैठो पांचों पीर। अरे फकीरी लागा नहीं शब्दों रा वीर। तीर, जिणरे बाण लागा है गुरु गम रा, मार लियो मन मीर। अरे फकीरी लागा नहीं शब्दों रा तीर। भगमा कापड़ा तो पैर दे, पण मों जड़ तक है साधु रा लक्षण नहीं है। अरे। तो पछे कपड़ा पहरणे हूँ कईं नहीं। एक भाई गयो, लुगाई ने घिर जान के हूँ तो बाबो बणूं। बाबो बणूं। हमें ते गयो बाजार में। अरे। 50 ग्राम गेरुई डली लेन आयो भगमे कलर री। ए लो। अन भगमो कलर सस्तो घणी मिले, गयो मेंबर में कम ही हो। अन 50 ग्राम में पूरे गांव रे घर रे भगमा क्यों करे? अरे। भगमा चोळ कपड़ा पैर। पैर। अन उठूं निकलियो ते जणो जावे कठी फरे। जय हो। ऐंदी जगह माथे। अरे। और एड़ो नेम झालियो। अरे। कि जिन्ने उठे होने री मोर दोंत गसाई में दे, उठे ही भोजन करो, नी तो रोटी नी जीमो। जय हो। एड़ो प्रण झाल दियो। अरे। हमें भगत तो रोटी जीमावण ने खपे ही जगह। अरे। देखो जावे जठी होने री मोर दक्षिणा में मिले। मिले। यूं करते, करते, करते जणो 4-6 महीना निकलिया। अरे। एकुकी, एकुकी सोंट, सोंट हूँ घड़ो भरीजे। एक ते जणो मोरो खासी भेळी हुई। हुई। जदी बैंकों री सुविधा पुराणे टाइम में होती कोनी के। एक कोथली रे मों मोरो भेळी करे न मुगट है नी, वो पंचकेसी राख्योड़ी। अरे। उण मुगट में कोथली बांध दे। जय हो। यूं करते करते एक तालाब रे माथे हिनोन करियो। अरे। अन महाराज देखियो रे मोरो कित्ती भेळी हुई आज गिणो तो परी। अरे। ते जणो कोथली में मोरो खाली परी कर। अरे। एकुकी मोर पाछे कोथली में नोखे, एक, दो, तीन, चार, यूं गणे। गणे। अरे। वो निंदाणो करे। तालाब रे होमली तीर। जय हो। कोई एक लफंगो ऊभो सोटो, वो इशारे हूँ मोरो गणे। अरे। बाबे कने मोरो निंदणु है। अन आपणे लेणी लेणी कीकर। वो तळाव री पारली डोली परो फर अन आयो महाराज रे धके लोंबो हो गयो। अरे। साष्टांग प्रणाम करे ने के बापजी आपने दीठा मारो जीव ठाडो हो गयो। अन बापजी है मारे घिरे आज पगलिया करो, बापजी मारे घिरे रोटी जीमो। वाह। महाराज कहे, भाई हम ऐसे तैसे साधु नहीं है, जहाँ सोने की मोहर दक्षिणा में मिलती वहीं भोजन करते हैं। अरे। वो के बापजी हूँ तो गरीब आदमी हूँ, मारे कने मोर देवा ने है कोनी, पण आप मारे घिरे पगलिया करो तो अठी अठी कठी उधारी लान मोर थाने देऊँ बापजी। देऊँ। महाराज विचार कियो रे बेटी निंदणु होयोड़ी ने ग्राहक सतो ही आयोड़ो हो, पूरी करो परी। अरे। उणे कहे भाई थारे घर रो एड्रेस दे दे। अरे। 4 बजे मारे भोजन जीमण नो नेम है। जय हो। वो ते जणो है के बापजी गाँव हेड़े हेड़े घर अपणो है। अरे। सोरटो ने बीच में कुण रेवण दे। जय हो। अरे तू 4 बजे रो टाइम होयो। अरे। अन उठूं है महाराज होया रवाने। अरे। वो सोरटो गयो घिरे जान लुगाई ने के फुर्ती कर, दो जणों री भोजन बणा। खातो खातो। लुगाई के किने बणावे, घिरे ऊंदरा तो एकावणो करे, धोनी है कोनी घिरे, क्यानो भोजन बणावे? जय हो। अरे के पाड़ो ओटू कठी उधारो लिया। अरे। पर आज की तू दो जणों री रसोई कर दे, पछे थारी हारी जिंदगी री हुक कर देऊं। जय हो। 4 एक बजे महाराज ने आवता दीठा। अरे। वो सोरटो गयो 21 पांवडा होमे, उणी लुगाई गी होमे। जय हो। महाराज रे धके है धोक लगाई, नमस्कार किया। महाराज ते राजी हुआ। जय हो। कि ओ तो भगत है तो कोई है ही। अरे। इणी लुगाई भगत है। जय हो। अठे मोर एक कोनी दो मिली। अरे। क्योंकि भगत रे घिरे तो हंकणी लुगाई वे। जय हो। क्योंकि महात्मा लिख्यो भी है, साधु घिरे घर संकणी, थूल रे घर नार। नार। अरे आ माया दीनी है मूर्ख ने, वो भूल गयो किरतार। किरतार। साधु वे उणे घिरे तो लुगाई हंकणी वे के। जय हो। ये तो दो ही भगत है। अरे। अठे मोर एक कोनी दो मिली। जय हो। राजी हुया, महाराज रे धके ले जान बाजोट मेलियो, भोजन परोसियो। अरे। हमें ते दिनों पुरस्कारो करे न पंखियों है हवा घाले। अरे। महाराज एन सळू कीधी। अरे। अन वो सोरटो लुगाई ने के फुर्ती कर तो। अरे। मो खोंड की हांडी री मो मोरो पड़ी है 99। लिया। एक मोर ला जको बाबे ने भेंट करो। जय हो। 99 रो नाम लियो न महाराज रे रूंगता बैठा हुआ। अरे। महाराज के बेटो बैलेंस बराबर कीर बतावे। अरे। इणे के कुदरती वेला। जय हो। लुगाई मो गी खड़ूंजा करन आई बारे पासी। अरे। कि आओ उण खोंड की हांडी मोरो तो हाई कोनी। गम की। ओ भड़ाक होयो बैठो। जय हो। हाई कीकर कोनी, राती में गिणन मेली, कठे जावे मोरो। अरे। मैं लुगाई रो बूकियो पकड़ने एक हाथ में लियो बेड़े धोको। अरे। मो ले जान गूदरो माथे पटके वो धोको। जय हो। दबीड़ दबीड़ बाजे। अरे। महाराज बारे बैठा के, भाई लड़ो मती, लड़ो मती रे, मोर नी है तो नी सही, हमके आऊं जणो खणो ले जाऊं, थे दोई लड़ो मती। अरे। और लुगाई ने थे जणो बूकियो पकड़न खांस लायो बारे, के लड़ो कीकर नी बापजी? साधु कने। राते मैं मोरों अठे मेली। अरे। खांडकी हांडी में निंदाणू गिण पछे मोरों जावे कठे? जय हो। का तो इने आपरे गाभों में छपाड़ दी। अरे। का इने रात रो किणी पीरियों ने पहुंचा दी। अरे। ये तो मोरों कठे जावे? महाराज री होमे लान लुगाई री झरती लीधी। जय हो। हमें उणे तो बापड़ी रे सोंदी री थी भी नी। अरे। होने री मोरों कठूं लावे? जय हो। अन बेटे आपरी झरती लड़ाई। अरे। गाभा झाटकिया। जय हो। अन के बापजी, मारे उठे तीजे हूँ चौथो आदमी कोई आयो कोनी। आयो कोनी। बापजी, मारी लुगाई री झरती लीनी। अरे। अन मारी है देखो झरती लीनी। जय हो। हमें महाराज झरती थोरी लेऊं। अरे। महाराज के ले ले बच्चा। हाँ। महाराज देखियो भाई झोली हंबाली। अरे। का सोले री जेबो हंबाली। जय हो। इने सोले री जेबो हंबाली। पछे महाराज री झोली हंबाली। अरे। हमें उणे सोरटे ने हेंग ठा वो माल कठे। अरे। उणे फट मुगट पकड़ियो। जय हो। के बापजी अठे मने दुब दुब हल्लो लागे। अरे, बहम आवे। के अठे बेटा मारी मोरों है 99। अरे। उणे के नहीं बापजी, 100 है 98 है तो थोरी है। जय हो। 99 है तो मोरों मारी है। अरे। मैं तो पहले कह्यो ने मारी 99 मोरों ही। जय हो। कोथलियो खोल नोकियो गिणी बराबर 99। जय हो। लुगाई ने कियो, खोंड की हांडी लाओ। अरे। महाराज रे ए लखण एड़ा होरा जिमाया महाराज, यूं सोरियों करो थे महाराज। केड़ा लखण है क्या? हाँ, ए दुर्गो जी ने बेटा बीजो महाराज थोरो नाक बाटी देड़ो कोम है। अरे। ते जणो है वे मोरों ले जान मेली खोंड की हांडी में भर परी ने। जय हो। अन सोरटे के देखे महाराज रा लखण तो कोनी। हाँ, दे जेड़ा। पण अपणे जबान रे कादो नी लगाओ। जय हो। आपे महाराज ने मोर देवणो कह्यो तो देन मेलो। अरे। एक मोर ला बाबे ने भेंट कराओ। जय हो। मोर लान महाराज ने भेंट कीनी के बापजी भले कदी आवो। अरे। जणो अपणे गांव में आवो तो घरे आन जाजो, करे पहाड़े उन मती जाजो। प्रसाद करन जाजो। हाँ, महाराज के हमें भले घणी आओ, 6 महीना खपिया ने 1 मिनट में माया मार्ग लाग गई। जय हो। आठों ही पौर दुनिया ने लूटे, सुख भोगे है शरीर। शरीर। अरे आठों ही पौर माया में हारे, वो बण बैठो पांचों पीर। पीर। अरे फकीरी लागा ने शब्दों रा मोय तीर। तीर। जिन रे बाण लागा है गुरु गम रा, उणे मार लियो मन मीर। मीर। अरे फकीरी लागा कोनी शब्दों रा तीर। कई भगमा रंगिया मन नहीं रंगिया। जय हो। कपड़ा तो रंग दिया, मन ने को रंगिया। हाँ, जरी भगमा रंगिया मन नहीं रंगिया, और सूंठ रह्यो सब सीर। सीर। अरे ओ घर त्याग बहु घर त्याग्या नहीं, बुद्धि नहीं धीर। धीर। अरे फकीरी लागा ने शब्दों रा तीर। तीर। अरे जिन रे बाण लागा है गुरु गम रा, उणे मार लियो मन मीर। मीर। अरे फकीरी लागा ने शब्दों रा तीर। के भीतर में भरमों रा कीड़ा। जय हो। अन बारे होयो फकीर। फकीर। मो तो पेट में तो भाटा राख्यो। अरे। बारे साधु बण्यो। जय हो। अहीं भीतर में भरमों रा कीड़ा, बारे होयो है फकीर। फकीर। अरे ए हाल है फकीरों रा झूठा, कोई संत वो तो कर दो कोनी चीर। चीर। अरे फकीरी लागा ने शब्दों रा तीर। तीर। अरे जिन रे बाण लागा है गुरु गम रा, उणे मार लियो मन मीर। मीर। अरे फकीरी लागा ने शब्दों रा तीर। फिर के। जय हो। धनसुख राम मिलिया गुरु पूरा। जय हो। अन जोगी मस्त फकीर। फकीर। अन धनसुख राम मिलिया गुरु पूरा, जोगी मस्त फकीर। फकीर। अरे मस्त दीवाना ज्यारे लागे कोनी बाना। अरे। ईश्वर रहत सदीर। सदीर। अरे फकीरी लागा ने शब्दों रा तीर। तीर। जिन रे बाण लागा है गुरु गम रा, उणे मार लियो मन मीर। मीर। अरे फकीरी लागा ने शब्दों रा तीर। सा तीर। सदीर। सदीर काई केवे? अरे। सदीर के उदास मन में। जय हो। जके लिखे नी एक वाणी में के नहीं है कि दीसत मुर्दा है वो चेतन, जाण सके नहीं कोई। कोई। अरे उनरी गति तो वही नर जाणे, नहीं हंसे नहीं रोय। रोय। अरे फकीरी निर्भय रहे निर्मोय। मोय। अरे लाज लक्षण कुल खोय, फकीरी निर्भय रहे निर्मोय। निर्मोय। उनके सदीर। जय हो। एक लुगाई गी कोई पाणी भरने। अरे। आवती आवे तो इंडोणी हाथ में, घड़ो नी। जय हो। तो कवि पूछे। अरे। के हंस गति के सखी चालती, अब क्यों भई सदीर? सदीर। हंस गति सखी चालती, अब क्यों भई सदीर? सदीर। अरे गोरख मुद्रा हाथ में, कां गयो रावण वीर? वीर। गोरख मुद्रा के इंडोणी ने। जय हो। कि थारी इंडोणी हाथ में और रावण नो भाई हो कुण? अरे। कुंभकर्ण। और कुंभ कया करो घड़े ने। अरे। थारे हाथ में घड़ो, वो कठे गयो? हाँ। हंस गति सखी चालती, अब क्यों भई है सदीर? सदीर। अरे गोरख मुद्रा हाथ में, कां गयो रावण वीर? जणो वो पाछो के। अरे। के सरवर पाणी में गई, डोल्यो निर्मल नीर। नीर। हैं, सरवर पाणी में गई, डोल्यो निर्मल नीर। अरे। अरे पर्वत सुत को भेटता उड़ गयो रावण वीर। वीर। पोणी ने गी तळाव माथे। अरे। घड़े हूँ यूं पोणी हलायो। खमा। जो भाटो होतो भाकर रो बेटो। अरे। घड़े रे तळिये लागो जको घड़ो फूट गयो। सरवर पाणी में गई, डोळियो निर्मळ नीर। अरे। अरे पर्वत सुत को भेटतां उड़ गयो रावण वीर। तो महापुरुष कबीर साहब महाराज लिखे है। अरे। के संगत कीजे साध री हेली ए, आवागवण मिट जाय। मिट जाय। के चंदन उगो हरिये बाग में, हरख हुई वनराय। अरे। ओ तपसी भलो ही उगियो, आवे सुरंगी वास। वास। आप तरे अवरों ने तारसी, पछे दया घणी घट माय। अरे संगतों कीजे संत री हेली ए, आवागवण मट जाय। मिट जाय। एक चंदन ने दरखत हूँ। अरे। और एक सज्जन गुणीजन आदमी हूँ महात्मा है दृष्टांत दियो है। अरे। तुलना करी है। खमा। एक बोंड़ होवे ने। अरे। पण बोंड़ हूँ नुगरे हूँ महात्मा है तुलना करी। अरे। बोंसड़ो उगे ने। हाँ। जठे बोंड़ो घणो वे ने उठे मिनख बारे है जको धरती माथे को हुए। अरे। क्योंकि बोंड़ो निकली तो एकदम पेरी सहित निकली। अरे। एक पेरी वे ने बोंड़े री जो बीच में गोंठ वे। हाँ। इतरो बोंड़ो हाथे रे हाथे निकली। अरे। इण वास्ते कहे कि बांस उगो है डर डूंगरे, हेली थरक रही वनराय। अरे। बांस उगो डर डूंगरे, हेली थरक रही वनराय। वनराय। अरे ओ कपटी क्यों उगियो, कपट गोंठ घट माय। माय। आप बळे अवरों ने बाळसी हेली ए, अग्नि घणी घट माय। अरे संगतों कीजे संत री हेली ए, आवागवण मिट जाय। तो बोंड़ो है आपस में जो बाहर टकराए नी। अरे। जणो आग पकड़ी। खमा। जो नुगरो वे के। अरे। क्योंकि कपटी कबू न सुधरे सो साधु के संग। संग। हैं, कपटी कबू न सुधरे सो साधु के संग। अरे। अरे मूंज भिगोवो गंग में, वा रे तंग री तंग। मूंज ने तो थे है गंगा जी हूँ है तो 50 लीटर कोई टीणियो भर लिया जो पाणी गंगा जल रो। अरे। पछे मूंज ने अठे लान भिंदो जो। वा तो तणकी ज होई। हाँ। उणो कायदो है। अरे। कपटी कबू न सुधरे सो साधु के संग। संग। अरे मूंज भिगोवो गंग में, रहे तंग री तंग। पछे तो कहे न दुर्गा जी। अरे। हेरों में कई रहे ने भागवान लोग। हाँ। जके सुबह सुबह वॉकिंग किया करे। हाँ। टहल किया करे। अरे। माह पूरो महीनो। खमा। एक नुगरो बेगो उठियो जको मिन्नी रे माथे पाणी ढोळे। अरे। अने बेटो लक्स जेड़ो, डव जेड़ो हाबू घुमावे ने मिन्नी ने हिनोन करावे। खमा। जड़े वो कह्यो रे, ए भाई, कहूँ करे? अरे। इने बापड़े जीवड़े ने परो मारी। मारी। के नी मरे हो, मूं तो डेली हिनोन कराऊं। अरे। थे तो रस्ते जाओ कोनी। हाँ, रस्ते हालो। ते जणो घंटे, आधे घंटे वे वॉकिंग करन पाछा आया ने। अरे। वा मिन्नी मरियोड़ी पड़ी, नुगरो शौक नो ऊभो। ऊभो। दुर्गा जी थोड़ी देर कह्यो रे, मैं कह्यो तो ने बैरी जीवड़े ने मारी, सेवट बापड़ी मीनकी ने मारी रह्यो। अरे। वो के दुर्गा जी, आ मिन्नी कोई हिनोन करावणे थोड़ी मरी। खमा। हिनोन तो इतना बर होया करावतो। अरे। आज तो हिनोन करान पछे निसोड़ी ने जणू मरी आ तो। ए लो। हमें नुगरे ने कीकर हमजाऊं? अरे। एनो महात्मा लिखे। अरे। कि दव लागो डर डूंगरे, हेली मिल गई झाड़ो झाड़। झाड़। दव लागो है डर डूंगरे, हेली मिल गई झाड़ो झाड़। झाड़। अरे नुगरा पंखेरू उड़ गया, पछे हंसा बैठा आय। अरे संगतों कीजे संत